डीसी कठुआ जिंदाबाद। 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 डीसी कठुआ। नारे क्यों लगा रहे हैं आप? सर, अज्ज बड़ी खुशी दी गल्ल ऐ। केईं कमेटियां आइयां, केईं लीडर आए, केईं मिनिस्टर आए, इत्थै बड़ी बड्डी बड्डी रैलियां होइयां, मगर जेह्ड़ा कम्म 10 साल दा पैंडिंग हा, लोक इ'यां रोए करदे, बदतर हाल च रोए करदे हे। 10 साल तो इन्ना नरक पेदा हा, यानी कि एहो जी खस्ता हालत, यानी कि कुतै बी दिक्खनी एहो जी खस्ता हालत पिंडें च बी निं होंदी, जेह्ड़ी इत्थै बड्डे बड्डे लीडर दिक्खियै जंदे हे, रैलियां होंदियां, मगर कुसै ने निं दिक्खेआ। और साढ़े इत्थै वार्ड नंबर 6 च संत होर, महात्मा होर, जेह्ड़े कृष्ण दे मंदर महात्मा होर, सलूट ऐ एहो जे महात्मा, एहो जे डीसी साहब गी सलूट ऐ एहो जे महात्मा गी, जि'नें, में इक बारी आखने नाल साढ़े अमित होर होई गे, असें इक बार आखने सारे यानी कि त्यार होई गे इक दिन च। और साढ़े कठुआ डीसी साहब होरें इन्नी दरेआ दिली दस्सी, इक दिन च लुक सैंक्शन करी दित्ती। मगर अज्ज लीडर लोक आखदे असें सैंक्शन कराई। में आखना एहो जे महात्मा ऐ, एहो जे महात्मा अगर होन ते केह् लोड़ ऐ लीडरें दी? कोई लोड़ लीडरें नी। इक बारी साढ़े जाने नाल, इक बारी महात्मा जाने नाल, साढ़े महात्मा जाने नाल इक दिन च लुक सैंक्शन होई गेई। में एहो जे महात्मा अग्गें आने चाहिदे। वार्ड ऐ, केह्ड़ी गली ऐ जेह्दा लुक पाना शुरू होआ? सर, एह् बड़ा बड्डा वार्ड ऐ, 6 गी बी लगदा, 5 गी बी लगदा ते 7 गी बी लगदा। मगर एह् 10 साल दा इ'यां पिछड़े होए देशां च देश आंदा हा। इन्ने इन्ने बड्डे टोए हे बचारे, जिसी नेईं बी डिग्स प्राब्लम होए, उसी बी डिग्स प्राब्लम होई जंदे। कोई बंदा एंट्री करदा हा ते यार, एह् किहो जेही सड़कां न, किहो जेही सड़कां ते इत्थै पैह्ली बार दिक्खियां सड़कां। मगर सानूं बड़ी शर्म आंदी ही, एहो जेहा विकास ना कुसै ने कराया ते ना कुसै ने कराया। में आखना एहो जेहा सलूट ऐ एहो जे डीसी साहब गी। कठुआ डीसी! कठुआ डीसी! केह् आखना कि कोई बड्डे आरएसएस दे नेता आए करदे ते ओह्दे कारण जेह्ड़ा ऐ ना इद्धर एह् लुक बगैरा दा कम्म सर, शुरू कराया? ओह् ते आए करदा, चलो असें सुनेआ हा रोड पर ही पेई करदी, मगर जेह्ड़ा एह् ऐ इत्थै कोई चांस निं ही, ना कुसै ने सानूं पुच्छेआ, क्योंकि ऐतवार उ'नें आना, इत्थै कोई त्यारी निं ही। में महात्मा हुंदे नाल गल्ल कीती, महां, "महात्मा जी, इसलै साढ़े इक प्रोग्राम बी ऐ वार्ड नंबर 7 दे बिच, ते अगर असें क्यों ना असें डीसी साहब कोल जाइयै, इक ईमानदार डीसी साहब न, जेह्ड़ी हमेशा अच्छाई उप्पर सुनवाई करदे न और हमेशा सख्त एक्शन लैंदे न, अगर चंगी चीज़ होए ते हमेशा त्यार रौंह्दे न।" और डीसी, साढ़े महात्मा होर गे न, नाल असीं अमित होर गे न, असीं सारे मिलियै गे आं। इक बार च एक्शन कीता उ'नें, यानी कि उस्सै बेल्लै डिसीजन लेआ, लुक सानूं कल लुक पौनी ऐ इत्थै। अज्ज दिक्खो, पीएचई दा कम्म लग्गे दा हा, नाले दा कम्म लग्गे दा हा, सवेरे जेसीबी मशीन लग्गी दी, सारी सफाई होई। में आखना, एहो जेह् डीसी साहब असीं ना कदी दिक्खे जिंदगी च, ना दिक्खने, क्योंकि जो इ'नें करी दित्ता इक दिन च, ओह् कोई निं करी सकदा। एहो जे सीएम ने कीता हा, तुसीं नायक फिल्म दिक्खी होनी, अनिल कपूर ने एहो जेहा एक्शन लेआ हा, ओह्दे बाद में पैह्ला एक्शन दिक्खेआ जि'नें डीसी साहब ने लेआ। कठुआ डीसी! अमित सिंह ऐ। में सबसे पैह्ले शुक्रिया अदा करना डीसी साहब दा, माननीय मन्हास साहब। दूसरा में शुक्रिया अदा करना पीडब्ल्यूडी एक्सीयन संजीव शर्मा जी। इक महात्मा जी साढ़े वार्ड नंबर 6 दे, उन्होंने इन्ना बड्डा इनिशिएटिव लेआ, उ'नें एफर्ट कीते ते सारें गी किट्ठे कीता। ते छोटे भ्राऽ मेरे बल्लू होरी, इ'नें बी नाल लेइयै सारे गे। एह् साढ़े चौधरी साहब बल्लू वीर जी, इ'नें सारे एफर्ट करियै डीसी साहब कोल गे। डीसी साहब ने इमीडिएटली एक्शन लेआ। बड़ा अज्ज कुछ लोक एह्दे पर क्रेडिट लैना चांह्दे न, बट उ'नें कल आना, उ'नें आखना उद्घाटन करना, केह् होना पौना, लेकिन जेह्ड़ी सच्चाई ऐ, एह् सिर्फ डीसी साहब दे कहने उप्पर ही होआ। और ऐसे डीसी साहब गी सल्यूट ऐ। हानेस्ट डीसी साहब साढ़े कठुए मिले आ, साढ़े कठुए बड़ा भाग्य आह्ला कठुआ ऐ जि'नेंगी ऐसे डीसी साहब मिले आ। में बड़ा बड़ा इक बार फिर शुक्रिया अदा करना चाह्न्नां माननीय डीसी साहब दा, माननीय पीडब्ल्यूडी एक्सीयन संजीव शर्मा जी दा, और जेह्ड़े मेरे अफसरान, आला अफसरान, उं'दा सारें दा कि इमीडिएटली एक्शन, कल लुक पवा दी ऐ। धन्यवाद। ये कितनी खुशी हो रही है आपको जब यहाँ तारकोल डाल दिया गया? हमें तो बहुत खुशी हो रही है सर कि यहाँ पे अभी सुधार हो जाएगा थोड़ा। ये गलियाँ आप खुद देख रहे हो कि इनकी गलियों की क्या खस्ता हालत हो रही है, है ना? तो आप यही सोचो कि उनकी तरफ से बहुत ही, डीसी साहब की तरफ से ये जो काम हो रहा है, बहुत ही बड़ा काम करा रहे हैं वो। डीसी कठुआ अच्छा काम करवा हाँ जी, करवा रहे हैं, बहुत अच्छा काम करवा रहे हैं। ठीक है जी।